कका, रुक, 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 तैयार रहिबे। एकदम जल्दी करबे। रुक, रुक, रुक। ते चुप तो वो। ए टूरी, रुक, रुक। रोगहा नहीं तो। गाँव खमतराई। हेलो। ए जी, ए ननकी टूरी ला हमर धनेश भगा के लेगत हे। का? रुक चोरहा साले, मैं बतात हँव अभी। हाँ, हाँ। अरे, हेलो। अबे तोर बाप से बात करा। अरे बाप नहीं, बेटा से बात कर, बता का होगे? अबे तोर हिम्मत कैसे होइस मोर बेटी ल भगाय के? अरे मोर छोड़, तोर कैसे हिम्मत होइस एकर शादी करे के, वो भी मोर से बिना पूछे, हाँ? एक बार मिल ले सारा, तब बतात हँव तोला। अरे तैं का मोला बताबे, मैं तोला बताहूँ। सुन, तोर टूरी ल मैं भगाय हँव तोर घर से, अब जाहूँ मैं डोंगरगढ़, बस स्टैंड जाहूँ, बस स्टैंड ले जाहूँ डोंगरगढ़, अउ उहाँ शादी करके आहूँ तोर घर, अउ तोरे आशीर्वाद लूहूँ, समझ गेस ना? हाँ, चल रख अभी। भैया, बस स्टैंड। चल बैठ ना। चल जाबो डोंगरगढ़। अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया, देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख। ए, बस स्टैंड कतेक दूरिहा होगे साला अभी तक? पापा। माफ कर दे, माफ कर दे, माँ कसम। मारम नहीं।